हमू नी करे रहेन बहिनी, अपन घर म अइसनहे खेत खार के काम बुता ला, सब ला इहाँ आके सीखे हन, अई, त तहूँ ला सीखे ला पड़ही वइसनहे जाके खेत। त एक दिन म थोरे सीख जाहूँ दीदी, अई, तहूँ मन ह अच्छा गोठिया देथव। अबे साले जांगर चोट्टी, जाबे तभे तो सीखबे, अई, धन सुते सुते सीख जाबे ए मेर। देखत हस, देखत हस, कइसे सोवत हे अभी ले। उठ न वो, सब झन मन के बनिहार निकल गे हे, अउ तैं गरवा बछरू कस सोवत हस। ददा रे ददा, ए ह अइसनहे म नइ जागय। देवर जी ला बुलाएच बर पड़ही, एकर बर नइ उठत हे। सुखराम, आ तो जी। ए गुड्डू, आ ना, जल्दी आ ना। का होगे भौजी, बिहने बिहने ले कुकुर बिलई कस चिल्लात हस, तहूँ ह देखथव त। देख ना जी, अई, हमन काम करबो, अउ ए ह सुते रही का? सबके बनिहार निकल गे, अउ ए ह अभी ले सोएच हे। रुक जा भौजी, मैं ह उठात हंव, तैं टेंशन मत ले। अबे साले जकजकही, अई, तोर बेरा ह नी होय हवय। 8 बज गे हे, ए साले के रोज के यही धंधा हे, कभू ए पिरात हे, कभू पेट पिरात हे, त कभू माथा पिरात हे। अउ देवर जी, तहीं ह तो बढ़ा चढ़ा के रखे हस, मोर घरवाली सब काम बुता ला करथे कहिके, अई, तवई ला ए दे करत हवय उसनहे। घुस तो भौजी, अब जगान दे ला, साले ला नइ जागही ना, त एक लात मारहूं, बेडे ल गिरही ए ह। अरे उठ न रे साले, बेरा ह चढ़ गे हे कतका दूर म, अई, अउ तें ह अभी ले सोएच हस, उठ। खेत खार नइ जाना हे का तोला? अई, धान वान लुआए के टाइम हो गे हे, तोर दाई ददा हा के लुही का इहां, अई, सोए हस अभी ले। का होगे जी? अई, बिहने बिहने ले कुकुर बिलई कस चिल्लात हव तुमन, का होगे बतावा तो? अबे साले जकजकही, सब के अनिहार बनिहार निकल गे हे, अई, अउ तें ह घोड़ा बेच के अभी ले सोवत हस, तोला नइ जाना हे का खेत खार? हमर आदत पर गे हवय 8 के बजत ले सुते के, त कइसे करबो बतावा तो तुही मन हा जी, अई? चैन से सोने नइ दव तुमन कभू मोला। बहिनी, हमू मन तो बिहन्ने ले उठथन, अई, अउ काम बुता घलाक करथन। त तोला संगे संग उठे म का हे, अई? देखत हस, अई, तोर दीदी ला काम बुता ला करके खेत जाय बर तैयार हो गे हे, अई, अउ तोर बेरा ह नी होय हे अभी ले। त मैं ह कइसे करंव जी, अई, हमर घर म हमन 8 बजे सुत के उठन अउ काम बुता खेत खार के करे नइ अन, अई, त कइसे करबो बतावा तो जी, तुहीच मन ह। हमू नी करे रहेन बहिनी, अपन घर म अइसनहे खेत खार के काम बुता ला, सब ला इहां आके सीखे हन, अई, त तहूं ला सीखे ला पड़ही वइसनहे जाके खेत। त एक दिन म थोरे सीख जाहूं दीदी, अई, तहूं मन ह अच्छा गोठिया देथव। अबे साले जांगर चोट्टी, जाबे तभे तो सीखबे, अई, धन सुते सुते सीख जाबे ए मेर। ले चल बहिनी, चलथन अब, अब्बड़ बेरा होगे, सबके बनिहार निकल गे हवय, हमन पछवा जाबो फेर, चल चल। हव दीदी, चला। अउ मोर देवर बाबू 0.1 तहूं आए हस। आ ना जी, मोर तीर म लुए लग दे। मैं ह नइ जानव भौजी लुए ला, आज इतवार ए, स्कूल के छुट्टी हवय, त कइसे लुथे कहिके देखे ला आए हंव भौजी, मैं ह नइ जानव लुए ला। अउ घर म एको ठिन रोटी ह नइ ए, तुमन सब ला धर के आगे हवा, त मैं ह खाहूं कहिके आए हवंव। खाहूं अउ जाहूं भौजी, मोला तो आए नहीं लुए ला, तुई मन लू के आहू जल्दी कन। धान ला लुबे तभे मिलही देवर बाबू रोटी ह, नहीं तो नहीं मिलय, हमन ह भूख मर जाबो नहीं देवर बाबू, हई। मैं ह नहीं जानव भौजी कुछु ला, मैं खाइच के जाहूं, महूं ला अब्बड़ भूख लगत हे, मोर बर तुमन रोटी वोटी नी बचा हव घर म, त मैं खेत कति आए हंव, खा के जाहूं कहिके। देख भाई 0.1, सबके ला खाबे त खाबे, मोर ला मत खाबे भाई। हाँ भाई, तोर रोटी ला नहीं खांव, खाहूं ना, तैच मन के ला खाहूं, भौजी मन के ला। ले ले, तैं लुवई म ध्यान दे, एती गोठिया मत भाई, फेर टाइम हो जाही तहूं ला घर जाए बर। तैं लुवई म ध्यान दे, जल्दी जल्दी लू। कइसे बने लगत हवय भौजी, धान लुवई म मजा आत हवय कि नहीं? का बतांव, अइसे लगत हवय, अई मैं ना घुलन घुलन के रोवंव खेत म, तइसे कभू मैं खेत खार के काम करे हंव का? अइसे लगत हवय कि मोर दाई ददा के घेंच ला जाके अही हंसिया म लू दंव, कहे रहेंव खेत खार वाला मन के घर म मत दुहू कहिके मोला। तभो ले जबरदस्ती मोला ढकेल दिस ओ मन ह। ए दे, कालिच्चे ब्यूटी पार्लर ले मेकअप उकअप करवा के आए रहेंव, पूरा सफा मेकअप ह निकल गे इखर धान लुए के चक्कर म घाम म। त भौजी, थोड़ा मजबूत वाला, टिकाऊ वाला मेकअप करे करव। सोझे सोझे ला, ओ तो धोआबेच करही भौजी। बड़े भौजी, ए बड़े भौजी, तें ह काबर छोटे भौजी ला खेत लाथस? जाने नहीं लुए उए धान ला, तभो ले खेत ला ले हवस। अच्छा गुड्डू, छोटे भौजी बर अतना मया हवय तोला, हई? हमर बर नइ ए। हम ह कइसे बिहन्ना ले उठ के रांध कूट के खेत आथन, हई? अउ ह एक दिन आइस हवय, ओत्ते म भौजी के तरफ होए चालू हो गे तें ह। अब तोर आदत पर गे हवय भौजी, सब काम बुता ला कर करके तें ह टकरहा हो गे हवस, त तोला नइ लगय। अउ देखत हस बिचारी छोटे भौजी ला, अई काम बुता करे के आदत नइ हे, रोए रोए के चालू हो गे हवय एकर। अभी जादा दिन नइ होय हवय, तभो ले तें ह खेत म ले आय हवस। ए दाई, ए ददा, मोर पेट पिरात हवय, मोला चक्कर चक्कर लागत हवय, मैं गिर जाहूं तइसे लागत हवय। सब कति अंधियार अंधियार दिखत हवय। ओ दे, गय रे, भौजी ला चक्कर मारत हवय, तइसे लागत हवय, अउ पेट घलो पिरात हवय कहत हे। तुही मन जिम्मेदार हू एकर, खेत लाय हव त। हो जाही त। ले भइगे, जा ददा, तेहा घर म आराम करबे, ओ देवर बाबू ह पहुंचा दिही तोला घर म, जा, जा। बेटा, मन में लड्डू फूटा। काम मत कर, जल्दी घर चल। लाबे, धनी सनहे बइठे रहंव। अई, कतका टीम म लाबे चाय तेहा? कै बज गे देख तो। 6:30 हो गे, साले ला तैं अभी ले चाय नइ देहच। अई, मोला खेत खार घलो जाना हवय, अउ तैं तो जांगर चोट्टी, ए पिराथे, ओ पिराथे कहिके भागत आ जाथस। ओ दिन भाग के आ घले, पूरा मोर नाक ला कटवा देते हैं। अई, इसने करबे? जल्दी ला चाय ला, तहाँ जाबो खेत खा पी के। ए ले धर चाय ला, जल्दी पी। काबर जल्दी पियंव बे, अई? ए कप ला कोन धोही? ते धोबे का? अई, बता तो। वाह रे साले, अई, तोर कप धोए के चक्कर म ए गरम चाय ला मैं पी दंव इसने पानी कस, गटर गटर। ए ले धर चाय ला। ए चाय, अई, इसने चाय बनाथे कोनो? अई, पियस कहूँ चाय इसने? चाय पत्ती, शक्कर, कुछु के पता नइ चलत हे। साले, चाय बनाए हंव कहत हे। अई, चाय पत्ती कम रिहिस हवय, त कइसे करंव? अई, बता तो तहीं ह, अउ शक्कर ह घुर गे, त मैं का करंव? वाह रे साले, डेढ़ हुसियार, अई, ओ चाय पत्ती ह त नइ रिहिसे, त शक्कर ह हवय, त साले कम से कम चाय ह मिट्ठी लगतिस एको कनी, अई, त सिट्ठा के सिट्ठा हे। अउ कहत हस, शक्कर ह घुर गे कहिके, त शक्कर ह घुरबेच करही पानी म। बनाए आय नहीं कहिके नइ कहत हवय, साले बहाना मारत हे। जा भइगे, खाना उना खा जल्दी, खेत वेत जाबे आज, भाग उग के आबे ना आज, पेट पिरात हे, ओ पिरात हे कहिके, तब बताहां तोला मैं ह। देखे हो बाबू रे, अई, डौकी ल अइसे चमकाथे, जने सुट ले भाग गे, चमकाए त। चल, चल, टाइम होत हे, जल्दी खा डरे त, चला आ, जल्दी जाबो, बनिहार वनिहार घलाक जात हे, बड़े भइया मन जात हे, भौजी मन जात हे, चला आ, जल्दी आ। ए दे, तोर अही काम ह मोला अच्छा लगिस हवय कि तेहा पानी ला धरे हस, प्यास लगही त पीबो। चल अब जल्दी, भइया भौजी मन चल दे हवय बनिहार ला लेके, फेर हमन ला कही कतका टाइम आथे कहिके। चल, चल, चल। मोर खेती खार रुम झुम, मन भौरा नाचे झुम झुम, लुए ला लाय हंव बेटा तोला रे, लुए ला लाय हंव बेटा तोला रे। ए बाबू गो, ते तो जबरदस्त गाना गाथस गा। अई, रमायन उमायन गाय वाय जात नहीं, अई, तहूँ ह खेत म आके गाना ला गावत हस, रमायन उमायन गाय जाते बने, त सब जानतिस तहूँ ला। जात रहेंव रे बेटा, जात रहेंव रे, पहिली महूँ ह रमायन उमायन गाय ला जाने, लेकिन काय करबे, खेती खार ला देखे बर घलाक परथे। त उही म छूट गे बेटा, जाने किसानी ला करे के चालू करे हंव त। देखत हस बेटा, अई हमर धान ला मेहनत करबे, तेकर फल ह मिलथे। लहलह ले होय हवय धान ह, देख बाले बाल दिखत हवय मस्त रुमझुम ले। तहूँ मेहनत करबे त तहूँ पाबे उसनहे। त पढ़ई म तहूँ ह मस्त ध्यान दे। आज इतवार ए त भले आगे हस लुए ला, आन दिन ले स्कूल जाबे त मन लगा के पढ़बे बेटा, त तहूँ ला ओकर फल मिलही। मन लगा के तो पढ़थंव बाबू, फेर मने ह नइ लगय, त कइसे करंव पढ़ई म? बेटा, त खेलई कूदई म ध्यान ला देबे, त कहाँ लगही मन ह पढ़ई म? बता तो तहीं ह, अब पढ़बे तभे तो मन ह लगही। अजी, सुन तो, छोटकी मन दुनों के दुनों नइ दिखत हवय अभी ले, कइसे काय करत हे ते? अब बनिहार मन ला घलाक नइ भेजे हे अभी ले, काय करत हवय घर म अतका टाइम ले? चल ले, एकाक पहिली लुआ जातिस, लुदेन त खेत ह। आत होही जी, आत होही, काय करही घर म? आबो तो कहे हवय, त आत होही बनिहार मन ला लेके कहूँ। ओ जात हे बाबू, कका मन ह बनिहार ला लेके। देख, ओ जात हवय, ते नइ आत हवय कहत रहे, आगे ना ओमन ह बनिहार ला लेके। बनिहार ला लेके त आत हवय, अई, त कै बजे आथे? तहूँ ला देख तो, 9 बज गे हवय, अउ 8 बजे सबके बनिहार आ जाथे खेत म, अई। ले ना, कइसे करबे, भइगे, लटपट म बनिहार मिलत हे, तहूँ ला देख तो भई। कइसे, कतका टाइम कर दे जी, तहूँ मन ह, 9 बज गे, सबके बनिहार मन ह लुए चालू कर दे, अउ तुमन अभी आत हवा। हमर घर खाना नइ बने रिहिस भौजी, त ओही ला अगोरत रहें, खाना ला खा लूहूँ, तहाँ जाबो कहिके, तहाँ ए दे आ रहन, खाना ला खा ले हंव तहाँ। अच्छा, अच्छा, का साग खाए त बहिनी? अई, का साग खा के आए हस वो? का साग ला कहिबे भौजी? अई, पताल के चटनी खा के आए हंव। लेवा चला ता, लुए के चालू करा अब। ए छोटकी काकी हा, तोर लुए जानथे धन नहीं रे बेटा, के दारू, बता तो रे, बने लुथे कि नहीं? मैं का जाना बाबू, अई, ते मोहिल पूछथस, का मैं खेत आथंव संग म, त जानहूँ ओकर। नहीं रे बेटा, तोला जानत होही के पूछ पारेंव रे, जाने। काबर बिहनिया तो चाय बनाए रिहिस हे, तेमा चाय पत्ती के पता रिहिस हवय, ना शक्कर के पता रिहिस हवय, पूरा सिट्ठा के सिट्ठा बनाए रिहिस बेटा चाय ला, कइसे करबे, पी के आए हन उसनहे। तभे मैं नइ पियंव गा चाय उय, जाने बाबू। ओ दे, देखा जी, अई, तोर बड़का भैया हा मोर निंदा करत हवय, मोर बेइज्जती करत हवय। शक्कर नइ रिहिसे, न चाय पत्ती नइ रिहिसे कहत हे चाय म। बतावा तो, तुही मन हा कइसे करव तेला? बने तो कहत हवय बे, अई, जिसनहे बनाए रहे, तिसनहे तो कहत हवय। का तोर निंदा करत हवय, का तोर बेइज्जती करत हवय? अई, बता तो, तही हा, जिसने बनाए रहे, तिसनहे बतात हवय ओहा। भौजी, तोला चाय बनाए नइ आय वो? अई, कइसे कइसे गोठियात हवय? तो भैया, चाय वाय बनाए नइ आय कहत हे तोला, सही हो? होही, होही, शहर के मन नइ जाने चाय पानी बनाए ला। ओमन तो होटल म पी पी के टकराए रहिथे, त कहाँ ला जानही? अई, देखा, ओ दे, सब के सब कइसे हाँसत हवय मोर ऊपर, अई, अउ तुमन हा देखत हवव। बने तो कहत हवय बे, अई, नइ जानत तेला नइ जानत कहत हवय, अई। हमर घर म हमर अम्मा हा चाय पानी हमला बनान नइ देत रिहिस हवय, अपने मन बना के देवय, त हम थोरे जानबो चाय पानी बनाए ला ढंग से, धीरे धीरे सीखबो। माँ कसम भौजी, तहूँ ह अभी ले चाय बनाए बर सीखे नइ हस, अई, एक आध साल बाद ये दे तोर लइका हो जाही, अई, वो ह सीख जाही चाय बनाए ला 2 साल बाद, अउ तें हा अभी ले नइ जानस चाय बनाए ला, कइसे करबे तें? बने कहत हस रे, बने कहत हस। मैं जात हँव घर, भइगे, तुमन ला के मोर निंदा करत हव, बेइज्जती करत हव, नइ आय त कइसे करबो? अई, बताओ तो तुहिच मन ह, धीरे धीरे तो सीखत हन, अई, एके घा थोरे सीख जाथे कोई। तहूँ तो भौजी, चाय ला बनाए नइ जानस, अई, शक्कर अउ चाय पत्ती तो डालना रहिथे, अई, तेला नइ जानस तहूँ ह, कइसे ते? निमगा जोटली हस, देखथँव त। ओ दे, देखा, फेर हाँसत हवय ना, अई, ओमन ह सोझे का सोझे। हाँसत हे, त हाँसन दे ना, ते चुपचाप सुनत रही, एक काने निकाल, अई, उसने तो करथस, जानत नहीं कुछु ला, त हाँसबेच करही सब। अरे, केदारू, तोर काकी ह, अई, ओ दिन खेत आ रिहिस हवय, त पेट पिरात हे कहिके भाग घलिच। हाँ गो, उसने तो बता रिहिस हवय, वो 0.1 ह, कि भाग गे रिहिस हवय, पेट पिरात रिहिस हे कहिके, अउ घर कति जाके ना, अई, घर म सोए रिहिस हवय दिन भर। भइगे ना, अई, तुहू मन ह जरे म अउ नून ला छिंचत हव, अई, भाग जाही फेर, त कइसे करिहा, बतावा तो, लुए आहे तहू ला। हमन कहाँ जरे म नून ला छिंचत हन, अई, सही ला तो सही गोठियात हन, हमू मन ह। ओ दे, फेर ओ बड़का भइया ह मोर निंदा करत हवय, सोझे सोझे बेइज्जती करत हवय, अई, भाग के गे रिहिस कहिके, पेट पिरात रिहिस हे, त गे रेहेंव, अई, तेला सोझे सोझे भाग गे रिहिस हे कहिके, ओ दे, गोठियात हवय, बाप बेटा मन, दूनों कोई। केदारू दूनों, अई, मैं जात हँव, अब नइ रहँव मैं ह, नइ लुआँव, अई, तुहू मन ह करव काम ला तुँहर। एक कनी सुन लेते वो मोर फदामा, कहाँ जाबे घर तैं, धान ला लुए लग देना। मन ह मोर निंदा करत हे, अई, अउ तें ह तोला रंग रंग के गाना सूझे हवय, अई, मैं जात हँव, अब मैं रहिबे नइ करँव तुँहर संग म। मैं जात हँव, अब कभू नइ जाँव खेत वेत। ओ दे, भाग गे ना, अई, तुँहर बाप बेटा के हे, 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 हे करई म, अई, अउ तोर भाइयो ह कम नइ हे, उसने अउ रंग रंग के गाना गात हे, ओला चिढ़ाए बर, जबकि जानत हवय, ओह काम बुता नइ कर सकय कहिके, जांगर चोट्टी हवय कहिके। ओ ह भाग गे त भाग गे, अब जावा, तहू मन ह घर, साले ला हार्वेस्टरे चलवाबो, ये झंझट ले, जावा, तहू मन घर जावा सब। बने कहेस बापू, हार्वेस्टर म ना एके दिन म सफा खेत ह हो जाही गा। फटाफट, तहना मंडी म लेके बेच घलाक देबो। अब बेटा, तोर अम्मा ह एकेच झिन थोरे करत रही घर के काम ला, अई खेती खार के ला, अई तेकर ले साले ला हार्वेस्टरे चला देतन। यहू ह काबर तंग होय, अई ओह भागही, तेकरो मन ह नी होय करे के, तेकर ले हार्वेस्टरे चलवाबो साले ला। ले जावा त घर तुमन ह सब के सब, हमन आत हन।